निमन ओर्मारिन जोहार अरा जय मूली मासी। एम्है पद्दा ता लुरकुड़िया नू इन्नेला ख़द्दर भनिया बग्गे मन्नो इदआ लगनर, एकसन एकसन अड्डा ख़क्खरआ ली मन्नो इदना लाइक असन असन इदआ लगनर। तो ईद ओन्टे झारखंड सरकार ही शिक्षा विभाग ही ओन्टे कमाल हिके कि आद ई सामाजिक नलख नन्तआ लगी और नाम अख़दत कि मन्नो मास इदना कोई घाटा ही कत्था मल्ली, इन्नु फायदा दिम फायदा रई और इन्नु मन्नो मास इद्दका तिम नम्है जे ताका ही साफ सफाई मनी, ऑक्सीजन ही बढ़िया सप्लाई मनी, इबड़ा हुरमी रकम ही जे नलख मनी, अबड़ा जमा मन्नो मास तिम मनी और वातावरण अत्तु ती बहुत ही बढ़िया दव मनी। और अदी ख़ोख़ा नू नाम एरोत होले लुरकुड़िया नुम ख़द्दर जे चीज सिखरना रई अदिन आर सिखरनर कानर और जे चीज मल सिखरना रई अदिन आर समाज नू बरनर के सिखरनर। लेकिन लुरकुड़िया कानर ख़ने दव कत्था सिखरनर और लुरकुड़िया काना ही बहुत कोहाँ फायदा रई। आ फायदा ही एन्दरा हिके कि ख़द्दर सोचआ बुझरआ गे सिखरनर और ख़द्दर समझारआ गे सिखरनर, ओन्टे समाज नू एकासे रअना रई, अच्छाई बुराई, दव मलदव अबड़ा गुट्ठी कत्थन हुरमिन सिखरनर लुरकुड़िया नू और अनुशासन सिखरनर। और एकासे आलर गने रअना रई, एकासे अपने अपना नू उइना उसुरअना रई, अबड़ा गुट्ठिन हुरमिन किम लुरकुड़िया नू सिखरनर और लुरकुड़िया नू जे ईरू खुजूर रअनर, मास्टर टीचर रअनर, आरिम इबड़ा ख़द्दरिन सिखाबअनर। तो नीम ईरकर ख़नी ना कि ख़द्दर एकासे मन्नो मास इदआ लगनर, तो इबड़ा मन्नो मास इदना नम्है ख़द्दर ही सिखरआ लगनर। तो निमा गे एकासे लग्गा लगी अदिन हूँ नीम तेंके, निमा गे एकासे एन्दरा लग्गा लगी अदिन। तो एरा ख़द्दर एकासे मन्नो इदआ लगनर अदिन और निमा गे एकासे लग्गिया अदी प्रतिक्रिया मानिम चिके। तो वीडियो एरा गे और ओंगोन निमन ओर्मारिन जोहार।